एक भेरे अमीरुल मोमिनीन हज़रत सैयदना अलीउल मुर्तज़ा शेर खुदा करमुल्लाह ताला वजहुल करीम पंहिंजे ॿिन्ही शाहज़ादनि हज़रत सैयदना इमाम हसन ऐं इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्ह सां काबे जे हरम में मौजूदु हुआ त ॾिठाऊं उते हिकु शख़्स तमामु घणो रोई पंहिंजी हाजत जे लाइ दुआ घुरी रहियो आहे। पाण करमुल्लाह वजहुल करीम जो हुकुम ॾिनो त इन शख़्स खे मूं वटि आणियो। हिन शख़्स जो हिकु पासो जीअं त फालज वारो हो, तंहिं करे ज़मीन ते रेढ़ियूं पाईंदे हाज़िर थियो। पाण उन जो अहवाल मालूम फरमायो त उन अर्ज़ु कयो, या अमीरुल मोमिनीन, आउं गुनाहनि जे मामले में तमामु घणो बेबाक हुअसि। मुंहिंजा वालिद मोहतरम जेके हिकु नेक ऐं सालेह मुसलमान हुआ, मूंखे बार बार टोकींदा ऐं गुनाहनि खां रोकींदा हुआ। हिकु ॾींहुं वालिद साहब जी नसीहत ते मूंखे कावड़ अची वई ऐं मूं उन्हनि ते हथु कयो। मुंहिंजे हथां मार खाइण खां पोइ उहे रंज ऐं ग़म में ॿुॾल हरम काबा में आया ऐं मुंहिंजे लाइ बददुआऊं कयूं। उन्हनि जी बददुआ जे असर खां यकदम मुंहिंजे हिकु पासे ते फालिज जो हमिलो थियो ऐं आउं ज़मीन ते घिसकी हलणु लॻसि। उन ई ग़ैबी सज़ा खां मूंखे वॾी इबरत हासिल थी ऐं मूं रोई रोई वालिद साहब खां माफ़ी घुरी। उन्हनि शफ़क़त पिदरी सां मजबूर थी मूं ते रहम खाधो ऐं माफ़ करे छॾियो। पोइ फरमायो, पुट हल, मूं जिते तुंहिंजे लाइ बददुआ कई हुई उते ई हाणे तुंहिंजे लाइ सिहत जी दुआ घुरंदुसि। अहिड़ी तरह असां पीउ पुट ॾाची ते सवार थी मके शरीफ़ अची रहिया हुआसीं त रस्ते में ओचितो ॾाची टही करे भॼणु लॻी ऐं मुंहिंजो पीउ उन जे पुठ तां किरी ॿिनि टकरियुनि जे विच में लाॾाणो करे वियो। हाणे आउं अकेलो ई काबे जे हरम में हाज़िर थी ॾींहुं राति रोई रोई ख़ुदा ताला खां पंहिंजी तंदुरुस्ती जी लाइ दुआऊं घुरंदो रहां थो। अमीरुल मोमिनीन हज़रत सैयदना अलीउल मुर्तज़ा शेर खुदा रहमतुल्लाह अलैह खे उन जो दास्तान इबरत निशान ॿुधी मतस ॾाढो रहम आयो ऐं फरमायाऊं, ए शख़्स, जेकॾहिं वाक़ई अव्हां जा वालिद साहब अव्हां खां राज़ी थी विया हुआ त इत्मीनान रखो, इनशाअल्लाह सभु बहितर थी वेंदो। पोइ पाण करमुल्लाह ताला वजहुल करीम जन कुझु रकात नमाज़ पढ़ी उन जे लाइ सिहत जी दुआ कयऊं। पोइ फरमायाऊं, कुम, यानी उथी बीह। इहो ॿुधंदे ई हू बिना कंहिं टेक जे उथी बीह रहियो ऐं हलणु फिरणु लॻो।